मूरत नाई लक्ष्मण नाथा, रामा भजो सिया रामा। चले दूत बर कहत राम जसु लंका आए, रामा भजो सिया रामा। रावण चरण शीश दीन नाई, रामा भजो सिया रामा। मोह माया के नाता छिन भर के संगवारी, मोह माया के नाता छिन भर के संगवारी। फोटका कस हे जिंदगी भैया बिरथा दुनियादारी। फोटका कस हे जिंदगी भैया बिरथा दुनियादारी। नहीं लगे रुपया पैसा सत्संग मा आ जाना। नहीं लगे रुपया पैसा सत्संग मा आ जाना। तुलसी के बानी भव ले पार लगाही ना। तुलसी के बानी भव ले पार लगाही ना। हरि गुण गा लव गा, आना मन मा बसा लव ना। हरि गुण गा लव गा, आना मन मा बसा लव ना। तुलसी के बानी भव ले पार लगाही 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 ना। तो इही तुलसी के बानी, इही तुलसी के संदेश, जेला आज गोस्वामी तुलसीदास जी महाराज ए कलयुग ला दर्पण दिखाए के खातिर आज रामचरित मानस के अवतरण करिस। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन की घास, हुई कृपा जब राम के, बन गई तुलसीदास, बन गई तुलसीदास। तो आज भगवान की कृपा होइस भैया, तब जाकर के आज अइसन पावन ग्रंथ ला, जेन चार वेद, पांच पुराण, आज सबसे बढ़ करके एक रामचरित मानस, आज इही सानिध्य में बैठ करके आज लक्ष्मण जी महाराज बिना अपन क्रोध ला दिखाए, बिना अपन क्रोध ला करे, अगर चाहतिस तो शुक अउ सारंग के नारी सावर रावण के दूत, चाहतिस तो एके बाण मार करके वो दोनों दूत ला खतम कर देतिस, ओकर संहार कर देतिस भैया। पर आज रावण ला पुनः एक सूचना दे के खातिर ओला बता के आत हे, काबर भगवान हे मर्यादा पुरुषोत्तम हे, एक बार जरूर मौका देथे कि तैं मोर शरण में आ जा। अउ जेन भैया कतको कुकर्म करके भी भगवान के शरण में आथे, भगवान के साथ जुड़त हे, ओला भगवान कहीं ना कहीं से अपन शरणागत लेवत हे। तो आज वही प्रकार से शुक अउ सारंग ला छोड़िस अउ जा करके बोलिस कि तुरंत लाई लक्ष्मण पद माथा, चले दूत बरनत गुण गाथा। जब भैया कोई जीवन दान पा जाए, मानो वो जानत रिहिस हावय कि भगवान हमला चाहतिस तो ओही में मृत्यु दंड दे देतिस, हमला मार देतिस, पर आज ओकर कृपा पाएन, जेन हमला वो छोड़ दिस अउ पुनः लंका की ओर भेज दिस अउ किहिस कि तैं जा, रावण ल तैं जा करके बताबे कि हाँ, ओमन लंका के तीर पहुंच गे हावय, अब तोर विनाश के घड़ी आ गे हावय। काबर तैं राम से विमुख होय, अउ जेन भगवान से विमुख होगे, जेन भगवान से दुश्मनी कर लिस, जगत जननी माता सीता ला आज हर के लेकर के गे हावय दुष्ट रावण, पापी रावण। तो भैया, जगत जननी ला हर के लेगे, तेकर परिणाम तोला भोगे ल पड़हीच। कहत राम जसु लंका आए, रावण चरण शीश तिन्ह नाए। शुक अउ सारंग जे रिहिस हावय, लक्ष्मण के गुण, भगवान के गुण ला गावत गावत लंका के तीर पहुंचिस। अउ लंका के तीर में पहुंच करके, आज लंका के पास पहुंच करके उस सभा में आइस। सभा में आ करके आज ओला बतात हवय कि हे रावण, हे दशानन, आज उमन हवय। भगवान कृपा के सागर हे भैया। देखो, भगवान स्वयं चिट्ठी भेजे, रावण ला कहत हवय, अउ कहत हवय कि रावण ला बताइस कि उमन लंका के तीर पहुंच गे, अब अति शीघ्र, बहुत जल्दी उमन लंका के ऊपर चढ़ाई करने वाला हे। तो आज रावण ये बात ला सुनिस तो भैया खलखला खलखला के हंसे लग गे कि वो दो तपस्वी, वो साधारण बालक मोर का कर लिही, मैं बाली जैसे ला अपन कांख में दाब के रखने वाला रावण, उन तपस्वी, वो बेंदरा भालू वानर सेना मन का कर लिही मोर। ऐसे करके आज गुर्राए लग गे, घमंड में करे लग गे। भैया जेन घमंड कर लिस, जेन गुमान में आ गे और जेन भगवान ला नहीं समझ पाइस, जेन भगवान के साथ नहीं जुड़ पाइस, ओखर का गति होही, सब भली भांति जानथव। आवो आगे चौपाई में पुनः का बताथे, सुघर भाव के साथ जुड़बो। एक हृदय स्पर्शी पावन भजन के साथ आप सब ला पुनः सराबोर करहूं। अब आवो आप मन के मया दुलार आशीर्वाद आए हवय। आप हो कीर्ति साहू, सुहानी साहू, आप दोनों की ओर से सादर ये पावन चरित्र में भगवान के पावन चरण कमल में 20 रुपया अर्पण होइस। बोलो आपकी श्रद्धा भक्ति की जय, आपके कुल परिवार की जय। भगवान से मंगल कामना, सुख शांति समृद्धि आपके कदम चूमे। ये भाव के साथ आवो संगीत के साथ जुड़ते हैं। बोल श्री रामचंद्र की जय। लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। हे लागंव तोर पइया राम, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। पइया राम रमइया लागंव हो, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। हे पइया लागंव हो, हो पइया लागंव हो, लागंव हो, लागंव, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे जय हो। गंगा हो, तेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावय लड़का हो। जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावय लंका हो। हाँ, जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावय लंका हो। जेन गोड़ के सुमरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमरन करके हनुमत जावय लंका हो। हो पइया लागंव हो, हो पइया लागंव हो, लागंव हो, लागंव, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो, लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। जेन गोड़ के चरण छुए ले पथरा बन गे नारी हो, तेन गोड़ के सुमरन करके तर गे सबरी नारी हो। जेन गोड़ के सुमरन करके धरती बन गे नारी हो, तेन गोड़ के सुमरन करके तर गे सबरी दाई हो। जेन गोड़ के सुमरन करके करके चंद्रा बन गे नारी हो, तीन कोड़ के सुमिरन करके तर गे सबरी दाई हो। तीन कोड़ के चरण छुए के पथरा बन गे नारी हो, तीन कोड़ के चरण छुए ले सबरी तर गे दाई हो। हो पैया लागा हो, हो पैया लागा हो, लागा हो, लागा, लागा तोर पैया राम रमैया। लागा तोर पैया राम रमैया लागा हो। लागा तोर पैया राम रमैया लागा हो। लागा तोर पैया राम रमैया लागा हो। हो पैया लागा हो, हो पैया लागा हो, लागा हो, लागा। लागा तोर पैया राम रमैया लागा हो। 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 बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय हो। भैया, जेन गोड़ के, जेखर पैर के धुर्रा ला छू करके वो माता सबरी तर गे, वो पथरा जैसे नारी बन गे। तो आज ये दुनिया में, ये कलयुग में नाना प्रकार के जीव बनाइस भगवान माता। निवेदन रही, थोड़ा सा कथा तरफ ध्यान देना है। काबर भजन तो संगीत, कथा, अध्यात्म, पर आज जिन प्रकार से आदमी कली काल में आकर के संसारिक सुख ला पाए के खातिर दौड़त हावय, भागत हावय, और जेन प्रकार से भैया आध्यात्मिक जीवन ला छोड़ करके आज काम, क्रोध, लोभ, मोह, माया के पीछे ओकर बंधन में जेन प्रकार से बंधाए हावन, आज ही आडंबर। गोस्वामी बाबा लिखिस कि सेवा करो तो तन संवर जाए, के सेवा करो तो तन संवर जाए, सुमरन करो तो मन संवर जाए। कि कितनी दिलकश है मैं प्रभु की बातों में, अमल करो तो जिंदगी संवर जाए, अमल करो तो जिंदगी संवर जाए। तो अतका भाव हे रामचरित मानस के पावन कथा में। तो 20 ही दसानन पूछी बाता, कहसि न शुक आपनी कुशलता। आज रावण जेन हावय, हंस हंस करके कहत हावय, अपन जेन वो दूत भेजे रिहिस हावय, दूत ला पूछत हावय हंस। वो नहीं जानत हावय, अभिमान में हावय, आज घमंड में हावय। शुक ला कहत हे कि कैसे हो तपस्वी मन हो, कैसे हो बेंदरा, भालू, वानर सेना मन, और सब मन कुशल तो हे ना, साथे साथ जेन विभीषण, जेन भैया राम के शरण में जाकर के वो जान लिस कि वो परमात्मा हे, परम पिता परमेश्वर, जेखर मैं शरण में जाहूं तो आज मोरे जीव, ये मोर काया के उद्धार होही, जन्मों जन्मांतर तक के मैं बैकुंठ के धाम ला पाहूं। ऐसे करके आज विभीषण जेन हावय राम के शरण में गिस, और रावण जेन हावय भगवान ला पहचान नहीं पाइस, और शुक ला पूछत हावय कि वो विभीषण कैसे हे, वो पापी जेन हमला छोड़ करके, हमला त्याग करके, हमर सन विश्वासघात करके वो हमर दुश्मन के पास में चल दिस। तो विभीषण जी महाराज ला पता रिहिस हावय भैया, विभीषण ला अतका ज्ञान रिहिस हावय, लंका में पूरा राक्षस मन के समूह रहय, पर एके रिहिस हावय विभीषण, जेन रोज प्रतिदिन हर घड़ी हर बेरा भगवान के पूजा करय, राम नाम के उच्चारण करय। तब विभीषण के गति का होइस और रावण के गति का होइस, सब जानथव। तो पुनि ककरु बखरी विभीषण केरी, जाहि मृत्यु आई अति नेरी। ओखर मृत्यु बहुत निकट आ गे हे कहा। कोन? रावण। और वो नहीं जानत हावय भैया कि ओखर खुद मृत्यु निकट आ गे हावय। हैं? मृत्यु काखर निकट आ हे? रावण के। विभीषण तो राम के शरण में आ गे हे, तो तर गे। अउ राम के साथ जुड़ गे, मानो ओकर काया के उद्धार हो गे। करत लाज लंका सठ त्यागी, होई जौं कर पीठ अभागी। लंका के राज्य ला वो मूर्ख त्याग करके भागे हावय। ए लंका के सोना के महल ला, पूरा सुख शांति समृद्धि ला त्याग करके आज जेन प्रकार से वो तपस्वी के पास में गे हावय, आज ओखर जीव के उद्धार नहीं हो पाय, आज ओखर काया, आज वही प्रकार से